वकास अली साहब जो हैं इज द नेक्स्ट टू टॉक अबाउट हिज मदर टंग। सो वकास अली साहब, फ्लोर आपके हवाले। अगर इससे सेशन किथे जेकॾहिं एंड थी वेंदो त असां वरी कंटिन्यू कंदासूं तव्हांजो उनखां, पर यू स्टार्ट योर कॉन्वर्सेशन सर। अस्सलाम वालेकुम सर। वालेकुम सलाम सर। सर सिंधी ॿोलियुनि जो अॼु आलमी ॾींहुं आहे, उन वाले चवंदुमि त हर साल 21 फरवरी ते सॼी दुनिया में इहा मादरी ॿोली ॻाल्हाई वेंदी आहे। माना मादरी सिंधी सर इहा ॿोली सही असांजो हिकिड़ो उहो आहे त माना असांखे क़ौमी ॿोली जो दर्जो ॾिनो वञे। सर 21 फरवरी ते ऐं 1952 ते सर बांग्लादेश में जॾहिं हिन वक़्तु ओभर पाकिस्तान हुयो सर, उन महिल शागिर्द तंज़ीम हुई कारकुन। जी जी कंटिन्यू कयो, ॻाल्हायो, ॿुधूं पियो। सर आवाज़ अचे पियो सर? बिल्कुलु अचे पियो, तव्हां कंटिन्यू कयो, ॿुधूं पिया तव्हांखे तवजो सां। त उन टाइम ते जेको आहे सो इहे कारकुन निकिता हुआ, शागिर्द तंज़ीमूं निकितियूं जेको आहे पंहिंजी ॿोली जे इख़्तियार जे लाइ। ऐं उन टाइम ते रुगो उर्दू वाही सरकारी ॿोली हुई, जंहिंखे जेको आहे सो ज़बान जो दर्जो ॾियण जे लाइ उहो निकिता रोडनि। त उन खां पोइ जेको आहे सो सही दुनिया वारनि जेको आहे पोइ सर इहो मादरी ॿोली जो ॾींहुं उन ॾींहुं 21 फरवरी 1952 खां पोइ सर इहो करार ॾिनो। ऐं 1999 में यूनेस्को जेको आहे जेको आहे सो इहो ॾींहुं मल्हायो वेंदो आहे। जीअं त असांजी ॿोली सिंधी ॿोली आहे, इहा हिकिड़ी असांजी क़दीमी ॿोली आहे सर। ऐं असां सिंधी जो तालुक जेको आहे सर 5000 साल क़दीमी आहे, जंहिंजी पुश्तूं जेके आहिनि जेको आहे जीअं मौजूदु रहियो आहे, ईअं तारीख़ूं मिलंदियूं आहिनि। उन टाइम भई इहा ॿोली ॻाल्हाई वेंदी, हाणे बि ॻाल्हाई वेंदी आहे। जीअं सही ॿोली सां हर कंहिंखे प्यार हूंदो आहे, हर इंसान खे ॿोली सां प्यार हूंदो आहे सर। ईअं असांखे बि सर पंहिंजी ॿोली सां प्यार आहे सर, जेको सिंधी असांजी ॿोली आहे उन खां। जीअं 1952 में सर बंगाली ॿोली बचाओ तहरीक निकिती, शागिर्द जेके निकिता हुआ सर, उन खां पोइ सर अॼु ॾींहुं ताईं असां बचूं था असांखे असांजी सिंधी खे जेको आहे सो ज़बान जो दर्जो ॾिनो वञे, क़ौमी ज़बान जो, मुल्की ज़बान जो, पर सही नथो मिले। छो सिंध हर जगह जो इहो आहे जेको जीअं स्टेटूं हर स्टेट जी पंहिंजी ॿोली आहे। जीअं इंडिया में हर स्टेट जी पंहिंजी ॿोली आहे, गुजरात में गुजराती ॻाल्हाई वेंदी आहे, ईअं तमिल में तमिल ॻाल्हाई वेंदी आहे, ईअं हर स्टेट जी पंहिंजी पंहिंजी ॿोलियूं आहिनि सर। त हाणे असांजो मुतालबो इहो आहे त जीअं सिंध आहे, इन सिंध में सर जेको आहे सिंधी ॿोली ॻाल्हाए वञे असांजी। हिकिड़ो शाइर आहे सर, उहो चवंदो आहे ॿोली जे नाले पंहिंजी, मञे यार वई मंदाण आहे, लॻे थी कारड़ी कराइण आहे, खज़ाइन जो जमन त ख़ूब घेरो, गुलनि में कीन का सराहना आहे। कंहिंजो शेर आहे इहो? शाइर जो नालो ॿुधाए छॾियो सुठो। सर इहो शाइर आहे पीर अब्बास सरंदी सर। पीर अब्बास सरंदी सर। तव्हांखे ख़बर आहे त तव्हांजी ॻाल्हि पूरी थी, तव्हांजी कॉन्वर्सेशन पूरी थी? जी सर। तव्हांखे ख़बर आहे त भारत जूं जेके क़ौमी ॿोलियूं आहिनि उहे कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि? सर उहे इलाही आहिनि न, माना जेको आहे सो जीअं हिंदी आहे उनजी ॿोली, उन खां अलावा सर जेको आहे सो मद्रासी आहे। मूं तव्हांखां सुवाल पुछियो, तव्हांखे ख़बर आहे त कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि? हा या न में जवाबु ॾियो। सर कुझु ख़बर आहिनि, कुझु कोन्हनि खे ख़बर। भला इहा तव्हांखे ख़बर आहे त इंडिया जे भारत जे क़ौमी ॿोलियुनि में सिंधी ॿोली बि शामिल आहे? तव्हांखे ख़बर आहे? सर उहा सिंधी ॿोली बिल्कुलु इंडिया में शामिल आहे सर। जी हा, मां भारत जी ॻाल्हि थो कयां, भारत जी ॻाल्हि थो कयां त उते उहा शामिल जी आहे। जी मुंहिंजो तव्हांजे इल्म में आहे इहा ॻाल्हि? हा सर बिल्कुलु आहे सर, उते त माना असांजा जाम दीवान बिरादरी रहंदी आहे। ठीकु आहे।